घर ला परथे हो, तुमन ला भूतियार रखन त हमर गाँव। ये अपॉइंटमेंट दी। अरे साला कुत्ता, का कमी कर रहे मैं तोर पढ़ाई में रे, है? का कमी कर रहे मैं, हाँ? ए, ए, लइका ल का मारथे बेचारा ला? हो, एला मैं मारंव नहीं त का करंव, तूच बतावा। अपन मैं खेत खार ला गिरवी सिरवी धर के एला मैं स्कूल में, अच्छा से अच्छा स्कूल में पढ़ात हंव, तूच बतावा का गलती करत, ई मोर गलती हे? बस अतकीच कहत हंव मैं हा कि ये नंबर लेके आवय, है? का गलत करत हंव मैं हा? बहुत गंभीर मामला है। त? अरे बेटा देख, तोला मैं तोर चाचा होए के नाते ना साला चोदू तोला समझात हंव रे, सुन। पढ़ लिख डार। बाप खर्चा करत हे ना त साला ई उम्र है पढ़े लिखे के, अगर तोर जतना तोर पर जो खर्चा करे ना तोर बाप, ओतना मोर बाप कर दिस ना, अतना नंबर लाते मैं 100 में 200 नंबर लेके आते, तैं लिखे न ले। अरे, साला चुद्दू नहीं तो। अगा चाचा, तैं नहीं समझत हस। ए गाड़ू हमर बाप हा, स्कूल पढ़े वाला नंबर नहीं मांगत हे, मोर मैडम के नंबर मांगत हे, मैं का झाड़ वाला हा। तू पान कुसियार के, का लाड़ जाही गुठियार के। हट, इसना नहीं कमान हो, इसने बाप बेटा खेत में चला, हमन अंते कमाबो। अरे, असना बाप घर काय तैं का जन, तोर गलती साला दे, तोर बापो तो नंग। ए, अउ का यार, ठीक तो कहत हंव मैं हा। जा, भगवा। प्राइवेट स्कूल में पढ़ात हन त नंबर नहीं लेबो टूरी मन के।